ए दरी बने बनाबे भइया। तैं फिकर झन कर चरण लाल, ए दरी कहे ल नइ लगय। हाँ, हाँ, कब ले तो सुनत हंव। हेलो। हाँ भइया, पाँव परत हंव। हाँ, खुश रह। भइया, हमन एक ठो नया ट्रैक्टर ले हन, पावर ट्रैक के। हाँ, ये तो बड़ खुशी के बात हे। भइया, नवा आइल डाले लगही। भाई, थोड़ा धीरे बोल, पुराना च ला डार दे। अरे तो ये तोर आइल तो एक कनी हवय, एमा तोर ट्रैक्टर कहाँ ले चलही? का होगे भइया? होना का हे, फंसे बिगड़े होही कोनो करा। धर तहीं ह गोठिया ले। बात ल छुपाबे त नइ बने भइया। का बतावंव यार, तैं तो जानते हस, करजा बोड़ी करके ट्रैक्टर ले हंव, उहू ह बिगड़त हवय। जतका कमाथंव ना, ओतका पूरा ट्रैक्टर बनवई में खर्चा हो जावत हे। ओ दिन जोतत जोतत चिखला म फंस गे रिहिसे, तेन दिन ले खराबेच होवत हेवे। हलाकान हो गे हंव भाई मैं ह यार, परेशान हो गे हंव बहुत। एक काम कर, ओला बेच दे अउ तहूँ ह नवा ट्रैक्टर ले ले, हमरे वाला पावर ट्रैक के। देख न, आज तक फंसे जानिस न बिगड़े जानिस। अब ए दे एक ठन ले दू ठन होगे। बात तो तैं सही कहत हस यार, लेकिन पइसा के तो दिक्कत हे। दिक्कत ला मार गोली, तैं हिम्मत तो कर, सुधा बढ़िया हे। मोर कन ओतना पहुँच नइ हे भाई टामन। पहुँच के जरूरत नइ हे भइया, डीलर से सीधा संपर्क होही, बिना कुछ परेशानी के। ठीक हे भइया, एकर बुता ला रोक, मैं आवत हंव। अरे, का होगे? ट्रैक्टर तो बड़ा जोरदार लागत हे यार, बढ़िया हे। बढ़िया गा? हाँ, बढ़िया। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। देख कैसे हे? जोरदार हे। पसंद आत हे? बढ़िया हे? बढ़िया हे ना? बहुत बढ़िया एकदम। चल। ले चल, चला। आगे साहब मन ह? आगे, आगे। हक खा गे हंव भाई वो ट्रैक्टर से मैं ह, परेशान हो गे हंव यार। ट्रैक्टर मस्त भइया, आज तक कोई शिकायत के मौका नइ दे हे। अब देख लेथन ना का कहत हे साहब मन ह, ओ हिसाब से बजट देखबो भाई। ए डीलर साहब हरे। नमस्ते, नमस्ते। ओ सेल्समैन हरे। कतेकन खेती बाड़ी करथव आप? 8-10 एकड़ हेवे खेत ह। ट्यूबवेल वगैरह हे? हाँ, हवय सबे चीज हे। अच्छा, तो आप गाड़ी देखे हो भैया के? हाँ, टामन भैया के गाड़ी देखे हन, बढ़िया लगिस हवे। हाँ, हाँ। तो ओमा इतना, मतलब, आप साल में कम से कम हर घंटा आधा लीटर डीजल बचाहू। जोन गाड़ी आज वो दोबारा काबर ले हे, वो ओकरे नाम से ले हे कि मोर गाड़ी डीजल कम पीथे, काम अच्छा करथे, मेंटेनेंस नहीं हे, घर बैठे सर्विस मिलथे ओला, एकर नाम से वो गाड़ी दोबारा ले हे। ओला प्रॉपर सर्विस, मेन होथे सर्विस, तो हमन ओला अच्छा से देथन। ओमा गाड़ी में केयर बटन लगे हुए हे, 24 घंटा सातों दिन, मतलब वो बटन दबाबे अउ वो हा तुरंत कंपनी में कॉल चल देथे। कुछ भी समस्या हे आप ला, 24 घंटा के अंदर आपके समस्या हल कर देही। ये मेन खासियत हमर पावर ट्रैक में हे वो, है ना। डीजल सेवर ऑलरेडी है ही है ओमा। आज से पुराना से पुराना ट्रैक्टर में आप 96, 97, 98 जो भी होही, स्कॉट के जो भी ट्रैक्टर हे, ओमा आप डीजल के खपत ला पूछू तो बता दिही आप ला, इतना कम डीजल में ये काम करथे। नांगर चलाही, रोटावेटर चलाही, है ना, seed drill, plough, leveller, thresher, हर काम में पंक्चुअल हे 45 एचपी, है ना। साधारण काम करना हे, ट्रांसपोर्टिंग करना हे, सब काम कर लिही वो। अउ आप ला दूसर गाड़ी के अपेक्षा 45 एचपी के आप ला, मतलब, आधा लीटर कम से कम बोलत हंव, वो तो जोन उपयोग करत हे ओकर से पूछहू ना तो अउ बताही। जैसे भाई साहब दोबारा ले हे तो कारण ला वो ज्यादा अच्छा बताही। मैं तो डीलर हंव भाई, मैं तो बेचहूँ जो भी है, लेकिन जोन यूज करत हे वो ज्यादा अच्छा से बताही कि ट्रैक्टर में काय खासियत हे, तो मैं दोबारा ले हंव। आप ला बताइस भी होही। एमा हमार छह मॉडल आथे। एक है 39 हार्स पावर, 434 करके, 439, ये भैया ले हे जो 45 हार्स पावर के। ये गाड़ी मीडियम गाड़ी है, सब 5 से 10 एकड़, 15 एकड़ तक के ये सफिशिएंट पूरा काम कर लेथे। हमर डीलरशिप लवन रोड बलौदा बाजार में है, लक्ष्मण विहार के आगे में शोरूम है, है ना, हर्ष एग्रो के नाम से है, हर्ष एग्रो, है ना, पावर ट्रैक के शोरूम है, वहाँ आओ, बिल्कुल स्वागत है आप ला। और बिल्कुल आप छांट के गाड़ी ले लो, वहाँ सब गाड़ी उपलब्ध है। मैं तो संतुष्ट हो गए हूँ अउ पावर ट्रैक ट्रैक्टर ही खरीदहूँ। भरोसेमंद अउ उन्नत के साथी पावर ट्रैक ट्रैक्टर। ग्राहक सेवा में नया आयाम बनाने आ गया दुनिया का पहला ट्रैक्टर 24/7 केयर बटन के साथ। केयर बटन दबाने के 2 मिनट में मिलेगा कॉल बैक। 2 घंटे के अंदर टेक्नीशियंस की नियुक्ति व समय और स्थान का चयन। 2 दिन के अंदर संपूर्ण समाधान। अब हर power track model standard company fitted 24/7 care button के साथ। रखे ख्याल ऐसे, बिल्कुल माँ जैसे।